बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। टेंशन तो बड़ा कॉमन प्रॉब्लम है ना। हम लोग अक्सर औक़ात टेंशन में रहते हैं अनफॉर्चुनेटली। और ऐसे लगता है कि जैसे ज़िंदगी हमारी ख़ासकर एडल्टहुड के बाद और जूँ हमारी ज़िंदगी गुज़रती है, बकिया ज़िंदगी कम, तो हम ज़्यादा से ज़्यादा टेंस रहना शुरू कर देते हैं। और ये जो हमारी टेंशन है, इसकी वजह दूसरों लोगों से हमारी शिकायत हैं, दूसरे लोगों का अनफेयर ट्रीटमेंट है। परपोर्टेडली हम ये समझते हैं कि लोगों ने हमारे साथ फेयरली ट्रीट नहीं किया, और जिन जिन लोगों ने नहीं किया, जिन जिन लोगों ने हमें नुकसान पहुंचाया, हम उनके बारे में सोचते रहते हैं और टेंशन का शिकार रहते हैं। टेंशन बहुत बुरी चीज़ है, बहुत बुरी चीज़ है, और इससे इंसान की जो ज़िंदगी है वो तबाह बर्बाद हो जाती है। हम ज़िंदगी का लुत्फ़ नहीं ले पाते, हालांकि ज़िंदगी हमारी जो है उसके अंदर एंजॉय करने वाली कई चीज़ें होती हैं, या शायद बहुत सारी चीज़ें होती हैं। लेकिन अब चूंकि हम इस मर्ज़ का शिकार हैं कि जिस मर्ज़ को ज़हनी तनाव कहते हैं, तो वो सारी चीज़ें जिनसे हमें एंजॉय करना था, हम एंजॉय नहीं कर पाते। क्या कोई मुमकिन हल भी है इसका? उससे पहले कि हम इसके हल की तरफ जाएं, हमें इसको समझना होगा। कि ये आखिर होती क्यों है। वाई इट डज हैपन। आखिर ये होती क्यों? मैंने अर्ज़ किया कि जब हम लोगों से शिकायत पैदा होती हैं, बहुत सारे जॉइंट फैमिली सिस्टम्स हैं, और जॉइंट फैमिलीज़ के अंदर कॉम्प्लिकेशंस होती हैं, पेचीदगियाँ होती हैं। बहुत सारे लोग तो जो जॉइंट फैमिली सिस्टम में नहीं भी हैं, वो भी टेंस रहते हैं, लेकिन जॉइंट फैमिली सिस्टम में रहने वाले अफराद जो हैं, अमूमन हर एक केस में नहीं, अमूमन ज़्यादा टेंशन का शिकार रहते हैं। हमें हमारी टेंशन हमारे पड़ोसियों से भी होती है। ये तो मैंने फैमिली की बात की ना, ये सबसे छोटा सर्कल, और सबसे छोटा सर्कल का मतलब है जिसमें हमारा सबसे ज़्यादा वक्त गुजरता है। उसके बाद फिर हमारा नेबरहुड है, हमारा जहाँ पे हमारी रिहाइश है, उसके जो करीब लोग जो रहते हैं, और जो हमारी वर्क प्लेस पे हमारे साथ होते हैं, वो भी नेबर हुए, कॉलीग्स हुए, लाइक नेबर्स। कॉलीग्स का ज़रा इस वजह से ज़्यादा हो जाता है कि नेबर्स तो आप अपने अपने घरों के अंदर हैं ना, गली में वक्त कम गुजरता है। तो कॉलीग्स का ये है कि अमूमन एक रूफ़ के नीचे हम काम कर रहे होते हैं, लेकिन ये भी एक सोर्स ऑफ टेंशन है। हम यहाँ से अपने लिए टेंशन्स तलाश करते हैं, कुछ वो मुहैया कर देते हैं, कुछ हम खुद तलाश में लगे रहते हैं। और इंसानी नफ्सियात की कमज़ोरी क्या है कि एक इंसान खुशी देने वाली चीज़ें जो हैं, या नॉर्मल चीज़ें जो हैं, खुशी देने वाली ना सही, नॉर्मल सही, हम उनके बारे में कम सोचते हैं, और जो टेंशन देने वाली चीज़ें हैं, हम उनके बारे में बहुत सोचते हैं, मेरा ख़्याल ये है कि हमें कोशिश ये करनी चाहिए कि हम टेंशन देने वाली चीज़ों के बारे में कम से कम सोचें। उसकी वजह क्या है? जूँ हम उनके बारे में सोचते हैं,
ہم ٹینس رہتے ہیں، سٹریس کا شکار رہتے ہیں، اور ان کے اوپر ہمارا جو غصہ ہے، ان افراد کے اوپر ہمارا جو غصہ ہے وہ بڑھتا رہتا ہے، اس کو اشتعال ملتا رہتا ہے. اس کو جیسے آپ نے انسان نے بوائل کرنے کے لیے آگ کے اوپر برتن میں آپ نے انسان نے دودھ رکھا ہوا ہے، تو ہم جوں اس کے بارے میں سوچتے ہیں تو ہمیں ہمارا غصہ جو ان افراد کے اوپر ہے بڑھتا رہتا ہے، وہ کم نہیں ہوتا. کم ہو جاتا ہے؟ نہیں کم بڑھتا ہے. بڑھتا کیوں ہے اور کم کیسے ہو سکتا ہے؟ یہ شکایات جو ہیں، شکایات کو ہم ایک طرف رکھ دیں، اگرچہ ہمارے پاس شکایات کے انبار اگر ہم اس کو ایک طرف رکھ دیں اور ان بائسڈ ہو کے، نیوٹرل ہو کے، پازیٹیو ہو کے ہم ان کے بارے میں سوچیں تو غصہ بھی نہیں آئے گا. لیکن ایک عرصہ گزر گیا ہے نیگیٹیولی اور شکایت بھرے انداز میں ان پہ سوچتے رہنا، اب کیسے ہم اس کو نارملی سوچیں یا پازیٹیولی تو بہرحال ایک کام تو ہم کر سکتے ہیں، ہم ایسے خیالات کو اپنے ذہن سے جھٹک دیں. ایوری ٹائمس دیز تھنگس کم ٹو اوور مائنڈ وی شوڈ ٹرائی ٹو تھرو اٹ اوے. ہم ان کو ایک بار باہر پھینکنے کی کوشش کریں، یہ پھر آ جاتے ہیں. ایک دفعہ باہر پھینکے، دوسری دفعہ وہی خیال آ جاتا ہے، دوسری دفعہ پھینکے، تیسری بار وہی پھر واپس آ جاتا ہے. لیکن یہ باہر تھرو کرنے کی جو پریکٹس ہم کرتے رہیں، 5-4 دفعہ کریں تو پھر وہ بھاگ جاتا ہے پھر وہ خیال بھاگ جاتا ہے. ہم اس خیال کو بھگائیں، اور جوں ہم اس کو خیال کو اپنے ذہن سے باہر رکھیں گے اور کم سے کم ہم ان پہ سوچیں گے تو ہمارا، آپ یقین کیجئے گا، ہمارا جو غصہ ان کے اوپر ہے وہ بھی منیمائز ہوتا رہے گا، کم سے کم ہوتا جائے گا، بڑھے گا نہیں. اٹ ول ناٹ انکریز، اٹ ول ناٹ انکریز. تو اس وجہ سے ہمیں یہ کام کرنا ہے کہ ہم ایک پریکٹس کر لیں، ہم اپنی ٹینشن کے اوپر قابو پا لیں گے. اس ایک پریکٹس کو کرتے رہیں ہم اپنی ٹینشن کے اوپر اور پھر ہمارا غصہ ان کے اوپر کم ہوتا چلا جائے گا نا، تو ان سے لڑائی اور کلیش کا امکان بھی کٹتا چلا جائے گا. پھر جب وہ ہمیں ملیں گے نا، ہم ان سے ایسے ہی ایوائڈ کریں گے کہ جیسے ہم ان کے خیال سے ایوائڈ کرتے ہیں، جیسے ہم ان کے خیال کو سے دور رہتے ہیں یا اپنے ان کے خیال کو اپنے ذہن سے دور رکھنے کی کوشش کرتے ہیں، اسی طریقے سے ان کے ساتھ ہم دور رہنے کی کوشش کریں گے. اور یہ دور رہنا جو ہے، آپ یقین کیجئے گا کہ یہ بہت بہتری کا سبب ہے. ہمیں غصہ کم آئے گا، کلیش کا امکان بھی کم سے کم ہوتا چلا جائے گا. یعنی ایسی کوئی بات کہہ دینا کہ جس بات سے آپ کہیں کہ جی کوئی جلتی پہ تیل ڈلنے والے کام کرے، ہم ایسی بات بھی کہنے سے گریز کریں گے. اور جو باتیں کہیں غلطی سے انہوں نے کہہ دیں، ہم اس کو اپنے ذہن سے باہر پھینکتے رہیں گے، باہر پھینکتے رہیں گے، باہر پھینکتے رہیں گے. اور اس طریقے سے ہم اپنے غصے کے اوپر، اپنی ٹینشن کے اوپر قابو پا لیں گے. ٹرائی کر کے دیکھ لیں.